रामदेव भिया श्रीचंद चव्हाण, रेवाळ चिमन पीरबाडी, ओर सामुती 51 रुपयार देणगी मळी, धन्यवाद करन। आईवाळा जलमेन आयेची कना, तारे गोरूर गोरवट लायेची कना। वा वा। गोर सीनावाळ। हवनी। गोरवाटेर वहिवाट जेन कच। वा वा। भूलो मत। हवनी। आंगेर वाया सोटा मुसळेती लागे। हा, हा, हा। बरोबर छ। अब वो सोटा मुसळेती मळनेर लढाई करे लोक अब। अब मळनेर लढाई करे। वन भूलगे। वन भूलगे। हा, हा। मनेती तीत काढते ते लोक चांदणी रातेर। हवनी। वो तोड कोनी वी। हा, हा। तोड? फारकती वी कोनी। अब जे बामणेन तम पुचरे छो। हा, पामणेन पुचरे छो, बामणेन पुचरे छो, पण शेवटी फारकती पाळी आरी। फारकती पाळीच। हा, हा। अन बामण गुण पुचत देखच। हवनी। बरोबर छ? वा, वा। अन वो दोई गुण मिळणू कच। हा, जुळणू। जुळणू। वा, वा। अन कनाई कनाई गुण कमी आवच। आवच नी। जना जमत नाही, या वर्षी राहू द्या करन कचू। पुढच्या वर्षी पाहू। येनन जमेनी, आपणच करेर छ कच। हे जबरदस्ती कच। आणि वन जबरदस्ती कच आणि बामणेन कच तुमच्या जवळ ते टाकून द्या कच। टाकून द्या गुण असेल तर ते। अब काही नाही, सोयाबीनचं काही। हवनी। गुण वरकंती नकारेचा हा। हा, हा। उ टिकेनी रे। वा, वा। आईवाळा जलमेन आयेची कना गा। आईवाळा जलमेन आयेची कना, तारे। ए, अरे करे लाग पिढी अगाऊ सारी हादो। याडी बापेरो भुलगे मर्यादो। हा, हा। तारो तारो धर्म जगायेची कना तारे। हा। हा, जोरी। हा। करतानी भजन कोर। हा, हा। ए, हवनी। करे लाग पिढी, वा, अगाऊ सारी हादो। हा, हा। आजेर पिढी काही जागेप छ काई? छेनी। अंग हुंड्यांगती डाव साणू आजाव। वा, वा। तो बगल दे नाका। हवनी। मोठो बाप आरो भिय। हा, हा। अरे हातेम तंबाखू वे तो फेक दवो। फेक दानो। अब तो मोठ बापेन चुनो मांगचू। वा, वा। मोठ बाप, हा, हा। चुनोच काही कच। काही मर्यादो रेगो। जुने काळे माई हानु बीडी पिऊ कर खाम, बीडी पीते जावा कुंवारपणे माई। हा। एकाने डोकरा तांडे माई दुसरो जावगो, खिशाम घालला, आता चूट जाव, पण हा मग बोलाय। माईर खिसा बळ जाव। ओर हुड्यांग बोलाय कोणा दगाळे कोनी। अब जमरोच काई? हा, ओन बीडी तसं एकदम। हा? हा, हा। बीडी कनन वन डबी मांगतो हिंडचू। वा, वा। करन, हा, हा। ए भिया, हवनी। करे लाग पिढी, हा, हा। अगाऊ सारी हादो। वा। याडी बापेर र भूलगे मर्यादो। याडी बापेर भूलगे मर्यादो। तारो तारो धर्म जगायेची कना तारे। गोरूर गोरवट लायेची कना। आणि वो गोरवट, हा, हा। जेर माई ताकत र। छ। वजन र। वा, वा। ऊ चलगो भिया। हा, हा। वो बात छेनी आपणे माई। आपणे माई छेनी। हा, हा। याडी बापेर सन्मान, मोठे लोकुर सन्मान, डावे साणेर सन्मान कमी। सन्मान करेवाळ लोक छेनी रे। हा, हा। म स्वतः हुशार करताणीन जाणेवाळ ज्यादा छ। जाणेवाळ छ, केरी मानेवाळ छेनी। छेनी। मारो कार्यक्रम वा। लार नांदेड जिल्हाम व्यो, राठोड साहेब। वा, वा। लारे हप्तामा। हा, हा। 3 तास कार्यक्रम चालू। वा। कार्यक्रम तुटगो। हवनी। असो छोरा आयो मारकन। वा। अन मन को, महाराज, काई कार्यक्रम किदो कलागो। हा, हा। मन वाटो शाबास कीच बा। वा, वा। मार घर चा पियन चाल कला। चाल बा। मको मन शुगर छ, जमेनी बा। वा, वा। पण दूध करू चुका लागो, दूध पी। पी। मको दूध पीदो तो मार डील खजावच, एलर्जी छ। काई महाराज छी कलागो। हवनी। तोन चाही जमेनी। दूधही जमेनी। पच तोन काई जम जकोण मन मालम छ कला। वा, वा। मको तोन काई मालम, तू काई ज्योतिषकार छी? हा, हा। अब ऊ लामेलो तो खिसेम देशीर पावटा। पावटा। काढो। हा, हा। अन ल महाराज कला। वा। अबे म चा पिवनी, दूध पिवनी, पीव काई? दारू पीऊ काई भा? म केनी केनी केतो कलागो, तोन मालम अन मन मालम। वा, वा। वतराम ओर बाप परती आरो। वा, वा। वन देखलीदो न देशीर पावटा पुटेलार। गोकलीदो। वन जाई दिनो। हा, हा। पछ वन पूछो, मको का रे? वा। ई जो माटी गो। हवनी। ई काई सरपंच र क पटल्या र क तांडेरो नायक र? हा, हा। कुण र मको? वा। तो मारो बाप र कला। हवनी। बेटा, मन कोनी चमको चालिय। चालच। मार किम्मत कोनी किदो चालिय। चालिय। पण एक बापेर किम्मत किदो बस। वा, वा। येती मोठ कमाई छेनी। कतीच छेनी। महाराज, हा, हा। बापेर किम्मत गिम्मत धाक गी काई छे कलाव। हा, हा। पछ म को देशीर पावटा पुटेलार का गोको? वा। म येरसार गोको कलागो। हा, हा। इधर मार बापेन दकावनी उ एकलोच पिलेवाळ र कला। वा, वा। मार सार घुटभर कोनी रकाडेवाळ। हा, हा। काई करो छो अवलादेन? कामेर छेनी। कारण बाबू हे हो, हो, हो। पेनारी बेटी बोडी। वा, वा। रेती ती मोसरेती। आहा। मिठो दाक बोलती ती सासू ससरेती। मिठो दाक बोलती ती सासू ससरेती। काई मिठो पडो र, वडारी आजावनी। हवनी। वडारी आजावनी, वा। बेसोनी, आहा। चहा लोनी हनु बोलो। वा, वा। बरोबर छ? हवनी। मा आजोनी खोली दी कोळ। शाबास। काई क ससरेन वडारी। शाबास। सासून मा। मा, मा म्हणजे हिंदी शब्द छ याडीरो। याडी वच। जिवाळा लाग जावच। वा, वा, वा। अब याडी भुलागी। आहा। ये रांग मामी की। शाबास। अब मामी चलगी, अब फुफी केरी छ। हवनी। अब फुफी चलगी। आहा, अब आई आवगी। अब आवगी छ आई। आई। आई म्हणजे कु म हनु कोनी आई कत तार घरेर सत्यानाश लगाईन आई। आई। वा। आहा। वडारी भुलागो रे भिया। वडारी सारी वदारीम छ, वदारीम। वदारीम छ रवी। आहा। कारण कतरेगी बारकची। वा। एक लांगी धोती। आहा। वा। हवनी। देखताणी लोक सारी धुजते ते वोती। देखताणी लोक सारी धुजते ते वोती। तारो पेनारो बानो फेराय छी करा। सेवा भाया जलमेन आये छे करा तारे। गुरु गुरवडलाये जिगना। ए, आईवाळा जलमेन आये जिगना तारे। गुरु गुरवडलाये जिगना। सेवा भाया जलमेन आये जिगना तारे। गुरु गुरवडलाये जिगना। आजो, आजो रे सेवक भजने भो, आजो रे।